ज़िंदगीअ में के अहिड़ा लम्हा बि ईंदा आहिनि त माण्हू तक़रीबन समूरा जो समूरा सुस्त ऐं कायल या अणॼाणाई में हूंदा आहिनि। जीअं हिकिड़े ॻोठ में जो मिसाल मां तव्हांखे पेश थो कयां, हिकिड़े ॻोठ में समूरा नौजवान पाण में को बि कमु न कंदा हुआ, को बि पढ़ण में दिलचस्पी न वठंदो हो। अचानक हिकिड़ो छोकिरो हुन मां कामयाबु थी वियो, एग्ज़ाम पास करे 17 ग्रेड में ऑफिसर जो थियो। त जेके ॿिया नौजवान हुआ उन्हनि जे लाइ ॿ रस्ता हुया, या हू महिनत करे ऐं अॻिते वधनि, या उन माण्हूअ जे लाइ कंपेन शुरू कनि त उहो ख़राबु आहे ऐं हुनजा डीमेरिट्स मुआशिरे में बयानु कनि पिया। तव्हांखां सुवालु पुछियो वञे त आसान रस्तो कहिड़ो हूंदो, त मां सम्झां थो आसान रस्तो उन्हनि लाइ इहो हुयो त हू उनजी डीमेरिट्स बयानु करे उनखे डी वैल्यू कनि ऐं हुनखे बि पाण जी लेवल में आणण जी कोशिशि कनि। त तव्हां सुस्ती ऐं कायलीअ खां हटी करे पंहिंजो पाण में जेका सेल्फ कंट्रोल आहे उन बुनियाद ते तव्हां पंहिंजी आदत तब्दील करे सघो था। साइंटिफिक ऐं साइकोलॉजिकल रीज़न्स बि आहिनि त 21 ॾींहंनि जे अंदरि तव्हां पंहिंजी का बि आदत तब्दील करे सघो था। 21 ॾींहंनि जे दौरान तव्हांखे प्रैक्टिस करणी पवंदी, 21 ॾींहंनि जे दौरान तव्हांखे मश्क करणी पवंदी, 21 ॾींहंनि जे दौरान तव्हांखे पाण खे मुतमइन करिणो पवंदो त तव्हां जेको कमु कयो था पिया या जेको अमल कयो था पिया उन जा नताइज तव्हांजे हक़ में ईंदा ऐं बहितर निकिरंदा। ॿिनि शयुनि ते हमेशह गौर रखंदा कयो। प्रोसेस जे दौरान जेकॾहिं तव्हांजी दिलचस्पी वधे थी त तमामु सुठी ॻाल्हि आहे ऐं उहा ॿिए ॾींहं ते तव्हां उनजी टाइमिंग वधाईंदा वञो ऐं 3 ॾींहं ते अञा बि टाइमिंग वधायो ऐं उनखां पोइ नतीजे ते तव्हां गौर फ़िक्र कयो। नतीजो तव्हांखे मिलणु शुरू थी वेंदो त तव्हां ॾिसंदव त तव्हां हिकु पुरसुकून ज़िंदगी गुज़ारियो था पिया। सुस्ती ऐं कायली अॼु खां ई ख़तमु करे, हिन पल खां ई ख़तमु करे, जंहिं बि शोबे में आहियो, जंहिं बि कम में आहियो, जंहिं बि जॻह ते आहियो, को न को अमल करणु शुरू कयो त तव्हांजी ज़िंदगी आसानियुनि सां भरिजी वेंदी। हूअं बि जेतिरो माण्हू, जॾहिं बि को माण्हू तकलीफ़ में ईंदो आहे ऐं ॿिया माण्हू हुन खां खसणु शुरू कंदा आहिनि हक़ु सम्झी करे, त उहो माण्हू पक सम्झे त अलाह ताला हुनखे इज़त ॾेई रहियो आहे, हुनखे रुतबो ॾेई रहियो आहे, हुनखे मान ॾेई रहियो आहे ऐं हुनजा दर्जा बुलंद करे रहियो आहे। खसण वारनि जी परेशानी न कयो, पर तव्हां अॻिते वधंदा हलो ऐं पंहिंजी सुस्ती ऐं काइली खे ख़तमु कयो।